ओके गुड मॉर्निंग स्टूडेंट। समस्त मोर वॉइस क्लियर अच्छी? एवरीथिंग इज क्लियर, नो इश्यू? पूरा क्लियर अच्छी? तो क्लास को स्टार्ट करियो। समस्त रेडी अच्छे? ओके। तो क्लास को स्टार्ट करिया पूर्व मु तुम सहित 2 ରୁ 3 ମିନିଟ ଟିକେ डिस्कशन କରିବି, ତାପରେ କ୍ଲାस को स्टार्ट କରିବି। प्रथम पॉइंट होची जे एक्चुअली ए जो करंट अफेयर हम स्टार्ट करूछे टोटली ओपीएससी ओएस रो 2026 जो मिशन अछि हमरो से को बेस करी हम स्टार्ट करछे। आ गोटे जिनिस मन रखियो, तो करंट अफेयर डिमांड एते जोर वर्तमान पे अछि आ को एंगल रू भी क्वेश्चन आसी जाय पारे। लास्ट मोमेंट रे सिलेक्टिव पढ़िवा अपेक्षा वर्तमान ठारू अल्प अल्प पढ़िवा मो मते बेटर, काहेकि ना कंपटीशन सबुठ अधिक अछि। तो जो करंट अफेयर मु देइछि ओएस पाई पूरा बेस्ट रहिबो। ता सहित जो माने सीजीएल किंबा अदर ओडिशा गवर्नमेंट पाई प्रिपेयर करछो, एई करंट अफेयर मध्ये तुम मन पाई सबुठारु सुपर रहिबो। वीकली 2 to 3 days मु करंट अफेयर स्टार्ट करिवि। तो ये करंट अफेयर मु को मासरु स्टार्ट करछि? सेप्टेम्बर मासरु स्टार्ट करछि। सेप्टेम्बर मासर करंट अफेयर हम अक्टोबर रे पढिबा, अक्टोबर करंट अफेयर हम नवेम्बर रे पढिबा, एई भଳି छिवा। काहेकि ना हमको 1 year बैक समस्त करंट अफेयर पढिबार अछि। तो सेति पई सेप्टेम्बर मास सबठु बेस्ट हबो, एउठु मु स्टार्ट करछि। तो मन रख समस्त क्लास रो जो रिकॉर्डिंग अछि और पीडीएफ अछि, तुम जो आदित्य एकेडमी एप्लिकेशन रे जॉइन करिछो से बैच तुमको अवेलेबल कराइछो। तो एबे समस्त बुझी पाइलो, क्लास को स्टार्ट करिबो। रेडी अछो? फुल जोश अछि? ओके। अच्छा, तो एबेठारु अल्प अल्प करंट अफेयर पढ़िबा और सेतबेଳ को सिलेक्टेड पढ़िबा। किछि आसुथो किछि आसुनथो से भଳି जिंस करिवार नै। पूरा बीट बाय बीट पढ़िबा, जोटा कि हमको सब एग्जाम पाई हेल्पफुल करिवो। देखो, तो पर्टिकुलर ए सेप्टेम्बर मासर मु करंट अफेयर स्टार्ट करूछि। ये होछि सेप्टेम्बर मासर पार्ट 1। से ओपीएससी एग्जाम दियो, ओ डबल एसएस दियो, ओ ट्रिपल एसएस दियो, जो भी एग्जाम दियो तुम मन पाई करंट अफेयर बेस्ट रहइबो। तो चाहिबो जदि आको डायरेक्ट प्रिंट भी काढी परिबो, किमा जदि नोट लेखले टे टाइम लागिवो तुम ऊपर डिपेंड करी कोन। जे तुमे झगड़ गोटे मास पूरा कंप्लीट हैला, सपोज गोटे पिला कहबो सर मु एड्रेस आपन को दोछि, मो एड्रेस रे आपन को 1 मंथ रो करंट अफेयर रो टोटल पीडीएफ करी मते पठांतु, मु भी तुमको पठे देबी, किछि इशू नै। तो बस तुम ऊपर डिपेंड करे। चल, अच्छा, प्रथमे आम डिस्कसन करबा जे इंडिया आर्ट एंड कल्चर एंड हिस्ट्री। तो अबे रिसेंटली आर्ट एंड कल्चर बा हिस्ट्री को लेकर कौन करंट इश्यू रही बा सेप्टेम्बर मासर कौन इश्यू थिला। प्रथम पॉइंट आसुची महाबोधि टेम्पल। महाबोधि PODHI टेम्पल। मोर कहवा कथा पिले, ये जो महाबोधि टेम्पल अच्छे, ए टेम्पल टा कहीं न्यूज रे आसी एबे रिसेंटली प्राइम मिनिस्टर विजिट करछंती। तुमरो को प्राइम मिनिस्टर ना, भूटान रो प्राइम मिनिस्टर विजिट करछंती कोठी की ना एई टेम्पल को विजिट करछंती। तो सेति पई ए टेम्पल टा न्यूज रे अछि। बेले बेले देखिथियो तुमे ए पर्टिकुलर किछि टेम्पल देइता है केउ स्टेट रे अछि क्वेश्चन दे। तो मन रखो एटा कोठी अछि पिले? बिहार रो बोध गया। मन रखियो जतले हम एंशिएंट हिस्ट्री बुद्धिस्ट पीरियड रो हम पढ़िथे, सेतिबेले तुमे सुनथियो बोध गया विषय बिहार रो सेठे अछि। मन रखो ए जो टेम्पल टा कहा सहित रिलेटेड किए कहि परिबो? केउ भगवान को सहित रिलेटेड? हमर जो महाबोधि टेम्पल टा कहा सहित रिलेटेड? एनीवन आंसर? कहा समय बा बुद्धଙ୍କ टेम्पल कथा कह जाउछ। ओके। तो एटा कहा समय रे बिल्ड हितला बा कहा समय रे ओरिजिनली याकू बिल्ड तैयारी कराइतला? कहा समय रे? मन रखियो एम्पेरियर अशोक। कहा समय रे? हां, अशोकଙ୍କ समय रे को समय आपको तैयारी करा जाई अछि। तो ये कौन होछि जे हमको एबे रिसेंटली गोटे न्यूज जोटा कि थिला महाबोधि टेम्पल, जोटा कि महाबोधि टेम्पल जोटा को अछि, से जो टेम्पल टा बिहार रे टेम्पल अछि। जो टेम्पल टा को विजिट करछन्ती किए से
ନା ତୁମମାନଙ୍କର ମିନିଷ୍ଟର କାହାର ନା ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର କାହାର ନା ଭୁଟାନର ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର ଭିଜିଟ୍ କରିଛନ୍ତି। ତ ସେଥିପାଇଁ ଆମ ପାଇଁ ଏ ଟେମ୍ପଲଟା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ହେଇଗଲା। କାହିଁକି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରହିଲା ନା ଏ ଟେମ୍ପଲଟା କାହା ସହିତ ରିଲେଟେଡ ବୁଦ୍ଧିଷ୍ଟଙ୍କ ସହିତ ବା ଲର୍ଡ ବୁଦ୍ଧଙ୍କ ସହିତ ରିଲେଟେଡ। କୁହାଯାଉଛି ଯୋଉ ଫୋର୍ଥ ହୋଲିଷ୍ଟିକ ପ୍ଲେସ୍ ଅଛି ବୁଦ୍ଧଙ୍କର ସବୁ, ତ ଇଏ ହଉଛି ଗୋଟେ ଅନ୍ୟତମ। ତ ସେଇଠି ଅଦର ଥ୍ରୀ ସାଇଟ୍ ମାନେ ଇଏ ହଉଛି ଗୋଟେ ପ୍ଲେସ୍ କହିଲା, ଆଉ ଅନ୍ୟ ତିନିଟି ସାଇଟ୍ ବିଷୟରେ କୁହାହଉଛି। ଗୋଟେ ହଉଛି ଲୁମ୍ବିନି। ଲୁମ୍ବିନି କୋଉଠି ଅଛି? ନେପାଳରେ ଅଛି। ତ ଏଇଟା କଣ ପାଇଁ ଫେମସ? ବାର୍ଥ ପ୍ଲେସ୍ ଅଫ ବୁଦ୍ଧ। ବୁଦ୍ଧଙ୍କର ଏଇଟା ହଉଛି ବାର୍ଥ ପ୍ଲେସ୍, ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ସେକେଣ୍ଡ ହଉଛି କିଏ ସେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ଲେସ୍? ସାରନାଥ। ସାରନାଥ। ଓକେ, ମୁଁ ଏଇଟାକୁ ଏପଟ ସେପଟ କରି କହିଦେଲି। ଓକେ, ସାରନାଥଟା କୋଉଠି ଅଛି? ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ଅଛି। ତ ସାରନାଥଟା କଣ ପାଇଁ ଫେମସ? ସାରନାଥଟା କଣ ପାଇଁ ଫେମସ ପିଲେ? ସାରନାଥଟା କଣ ପାଇଁ ଫେମସ ହେଲା? ସରମନ। ଓକେ, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ତ ଫାଷ୍ଟ ସରମନ ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛେ ଧର୍ମଚକ୍ର ପ୍ରବର୍ତ୍ତନ ବୋଲି କହୁଛେ। ଓକେ, ଆଉ ଗୋଟେ ଆସିଲା କୁଶୀନଗର। ଆଚ୍ଛା, ତ ଯେ କୁଶୀନଗରଟା ମୋର କହିବା କଥା ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ, ଯୋଉଟା କି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟଟା କୁଶୀନଗରଟା। କୁଶୀନଗର ପିଲେ କଣ ହେଇଥିଲା? କୁଶୀନଗର। କୁଶୀନଗରରେ କଣ ହେଇଥିଲା? ଯୋଉଟା କି ଉତ୍ତରପ୍ରଦେଶରେ ଅଛି, ଯୋଉଟା କି ୟୁପିରେ ଅଛି। କୁଶୀନଗରରେ କଣ ହେଇଥିଲା? ତ ପ୍ଲେସ୍ ଅଫ୍ ବୁଦ୍ଧ ଡେଥ୍, ଯୋଉଠି ବୁଦ୍ଧଙ୍କର ମୃତ୍ୟୁବରଣ ହେଇଥିଲା, ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛେ ମହାପରିନିର୍ବାଣ। ମହାପରିନିର୍ବାଣ। ତାହେଲେ ପୁରା ତିନୋଟି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ଲେସ୍ ଯୋଉଟା କି ବୁଦ୍ଧଙ୍କର ଅଛି। ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଲ? ତିନୋଟି ପ୍ଲେସ୍ ପୁରା କ୍ଲିୟର? ମୁଁ ଟିକେ ରିପିଟ୍ କରିଦଉଛି, ଟିକେ ମୋ ସହିତ ଆଉ ଥରେ କହିଦେବ, ସୋ ଦ୍ୟାଟ୍ ଗୋଟେ କ୍ଲାସରେ ସବୁ ଜିନିଷ ମନେ ରହିଯିବ। ଗୋଟେ ହଉଛି ଫାଷ୍ଟ ହଉଛି ଓକେ ଲୁମ୍ବିନି। ଲୁମ୍ବିନି ପିଲେ କୋଉଠି ଅଛି? ଲୁମ୍ବିନି କୋଉଠି ଅଛି? ଖାଲି ବୋଧେ ପ୍ଲେସ୍ ନାଁ କୁହ। ଲୁମ୍ବିନି କୋଉଠି ଅଛି? ଓକେ, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ନେପାଳ। ଆଚ୍ଛା, ସାରନାଥ କୋଉଠି ଅଛି? ସାରନାଥ କୋଉଠି ଅଛି? ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଆଚ୍ଛା, କୁଶୀନଗର କୋଉଠି ଅଛି? କୁଶୀନଗର କୋଉଠି ଅଛି? ଆଚ୍ଛା, ଆଉ ଗୋଟେ ଆସିଲା ମହାବୋଧି ଟେମ୍ପଲ। ମହାବୋଧି ଟେମ୍ପଲ ଏଇଟା କୋଉଠି ଅଛି ବୋଲେ? ବିହାର ଅଛି। କୁହାଯାଏ ଏଇଠି ଏଇଠି ବୁଦ୍ଧ ମୁଖ୍ୟ ଲାଭ କରିଥିଲେ। ଦିବ୍ୟ ଶକ୍ତିର ଅଧିକାରୀ ମୁଖ୍ୟ ଲାଭ କରିବା ସେଟା ଏଇ ଜାଗାରେ ହିଁ ହେଇଥିଲେ ବୋଲି କୁହାଯାଏ। ବାସ୍ ପୁରା କ୍ଲିୟର ହଲ? ଆଚ୍ଛା, ଏ ତିନୋଟି ପ୍ଲେସକୁ ନେଇକିରି ମେ ବି ତମକୁ କୋଶ୍ଚିନ୍ ପଚାରିପାରେ ଯେ କୋଉ ଜାଗାରେ ଅଛି, କୋଉ ଜାଗାରେ କଣ ହେଇଥିଲା। ଦେଖ ୟାକୁ ଦେଖ, ଆମେ ସବୁବେଳେ ଇଗ୍ନୋର କରୁ କରେଣ୍ଟକୁ। ସବୁବେଳେ କରେଣ୍ଟଟା ମାନେ କାହା ସହିତ ରିଲେଟେଡ? ଷ୍ଟାଟିକ ସହିତ ସବୁବେଳେ ପାଇଁ ରିଲେଟେଡ ଥାଏ। ତ ସେ ଯାହାର କରେଣ୍ଟକୁ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ କରିବ ଅଟୋମେଟିକ ଷ୍ଟାଟିକ କ୍ଲିୟର ହେଇଯିବ। ଚलो, ଏବେ ଯିବା ସେକେଣ୍ଡ ପଏଣ୍ଟ। ତୁମେ ରିସେଣ୍ଟଲି ଦେଖିଥିବ ଏକ୍ସାମ ମାନଙ୍କରେ ଗୋଟେ ଗୋଟେ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସେ, ତୁମେ ବି ଜାଣିନଥିବ କିଛି ମୁଭମେଣ୍ଟ ବିଷୟରେ। ଗୋଟେ ମୁଭମେଣ୍ଟ ଅଛି ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ। ଗୋଟେ ମୁଭମେଣ୍ଟ ଅଛି ଯାହାର ନାଁ ହଉଛି ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ। ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ। ମୋର କହିବା କଥା ହଉଛି ପିଲେ, ଏ ଯୋଉ ସେଲ୍ଫ ୟୁପିଏସସି ରେ ପକେଇଥିଲା, ହଁ, ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟଟା କେଉଁଠି ହେଇଥିଲା, କିଏ କରିଥିଲେ, ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଦ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ କେଉଁଠି ହେଇଥିଲା ଆଉ କିଏ କରିଥିଲେ, ସବୁଠାରୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟଟା ମନେ ରଖିବ। ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ ଆକୁ ଲଞ୍ଚ କରିଥିଲେ କିଏ ସେ? ଏଟା ତାମିଲନାଡୁ ହେଇଥିଲା। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ତ ପ୍ଲେସ୍ ହଉଛି କିଏ ସେ? ତାମିଲନାଡୁ। ରାମାସ୍ୱାମୀ। ଓକେ, ମନେ ରଖିବ ଇ ଭି ରାମାସ୍ୱାମୀ। ଓକେ, ତାଙ୍କ ନାମଟାକୁ ମୁଁ ଲେଖିଦେଇଛି। ଏଟା କେବେ ହେଇଥିଲା? 1925 ମସିହାରେ ଏ ମୁଭମେଣ୍ଟକୁ କରାଯାଇଥିଲା। ଆଉ ଏଇ ଯୋଉ ମୁଭମେଣ୍ଟ ହେଇଥିଲା ତାମିଲନାଡୁରେ ହେଇଥିଲା। ଆର ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ ଥିଲା ବା ଫିଚର୍ସ କଣ ଥିଲା? ମାନେ ଏଠି ଡିମାଣ୍ଡ ରଖାଯାଇଥିଲା ଓମେନ ମାନଙ୍କର ପାର୍ଟିସିପେସନ। ଆଉ ତୁମମାନଙ୍କର କଣ ଆସିଲା? ଯୋଉ ଦଲିତ ରହୁଛନ୍ତି ବା ଯୋଉ ଜାତି ପ୍ରଥା ସିଷ୍ଟମ ରହୁଛି, ଆକୁ ଆ ଉପରେ ଆ ଏଗେନଷ୍ଟରେ ଯାହାକୁ ଆମେ କାଷ୍ଟ ସିଷ୍ଟମକୁ ନେଇ କହୁଛେ, ଯୋଉଟା କି ହଁ। ତ ଏସବୁକୁ ନେଇକିରି ଏଇ ମୁଭମେଣ୍ଟଟାକୁ କରାଯାଇଥିଲା, ଯାହାର ନାଁ ହଉଛି କିଏ ସେ? ନା ଇଏ ହଉଛି ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ। କୁହାଯାଏ କୁହାଯାଏ ଜ୍ୟୋତିବା ଫୁଲେ ଡକ୍ଟର ବି ଆର୍ ଆମ୍ବେଦକରଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରେରିତ ହୋଇକିରି ରାମାସ୍ୱାମୀ ଏଇ ମୁଭମେଣ୍ଟଟାକୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲେ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଓକେ, ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲା? କାହିଁକି ଏଇଟା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏ ବର୍ଷ ହଉଛି? 100th ଇୟର କମ୍ପ୍ଲିଟ ହେଇଛି ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟର।
ଶହେତମ ବର୍ଷ ବା 100 ବର୍ଷ କମ୍ପ୍ଲିଟ ହେଇଛି ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ ର। ଓକେ, ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲା। ଚାଲ ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ। ଆଚ୍ଛା, ଆଉ କଣ ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ରହୁଛି ଦେଖ। ଏବେ ରିସେଣ୍ଟଲି ତୃତୀୟ ପଏଣ୍ଟ ଆସୁଛି, ଇଣ୍ଡିଆ ଆଡ୍ ସେଭେନ୍ ନ୍ୟାଚୁରାଲ ସାଇଟ୍ ଟୁ ୟୁନେସ୍କୋ ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟ। ୟୁନେସ୍କୋ ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟ। ଦେଖ, ଆମର ଗୋଟେ ଥାଏ ୟୁନେସ୍କୋ ୱାର୍ଲଡ ହେରିଟେଜ ସାଇଟ୍ ଥାଏ। ୟୁନେସ୍କୋ ୱାର୍ଲଡ ହେରିଟେଜ ସାଇଟ୍ ଗୋଟେ ଥାଏ। ୟୁନେସ୍କୋ ୱାର୍ଲଡ ହେରିଟେଜ ସାଇଟ୍ ଠାରୁ ଟିକେ ଡିଫରେଣ୍ଟ। କାହିଁକି ଡିଫରେଣ୍ଟ? ଏଟା ହଉଛି ୟୁନେସ୍କୋ ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟ। ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟ ଅର୍ଥ କୌଣସି ସାଇଟ୍ କୁ, କୌଣସି ହେରିଟେଜ କଲଚରାଲ ସାଇଟ୍ କୁ ଆମେ ପ୍ରଥମେ ଡିକ୍ଲେୟାର କରିବା ପୂର୍ବରୁ ସେ କାହା ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଯାଏ ନା ପ୍ରଥମେ ତାକୁ ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଯାଏ। ତାପରେ ଇଠୁ ଏମାନେ ଡିସାଇଡ୍ ହେବେ କିଏ ସେ ୱାର୍ଲଡ ହେରିଟେଜ ସାଇଟ୍ ଅଣ୍ଡରକୁ ଆସିବ। ଏବେ ରିସେଣ୍ଟଲି 7ଟା ସାଇଟ୍ କୁ ଆଜ ଏ ୟୁନେସ୍କୋ ୱାର୍ଲଡ ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟ ଅଣ୍ଡରରେ ରଖାଯାଇଛି। ତ ଯଦି କୁହେ ପିଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଟୋଟାଲି ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟ ଅଣ୍ଡରରେ ଭାରତର କେତେଟା ସାଇଟ୍ ଅଛି? ବର୍ତ୍ତମାନ ଟୋଟାଲ ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟ ଅଣ୍ଡରରେ ଭାରତର କେତେଟା ସାଇଟ୍ ଅଛି? ଆଜ ପର ଦ ସେପ୍ଟେମ୍ବର ମନ୍ଥର କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର ବେସିସରେ 69 ଅଛି। କେତେ ଅଛି? 69ଟା ଅଛି। ବଟ୍ ଇନ୍ ଦ ଫ୍ୟୁଚର ଇଟ୍ ମେ ବି ଚେଞ୍ଜ। ଇନ୍ ଦ ଫ୍ୟୁଚର ଇଟ୍ ମେ ବି ଚେଞ୍ଜ। ତାର ଅର୍ଥ ନୁହେଁ ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ ଏଟା ଫିକ୍ସ ଅଛି। ଯେବେ ଚେଞ୍ଜ ହବ ବାସ୍ ତୁମେ ୟାକୁ ଟିକେ ମଡିଫାଇ କରିବ। ଯୋଉଥିରେ କଲଚରାଲ ଅଛି 49, 17 ଅଛି ନ୍ୟାଚୁରାଲ, 3ଟା ଅଛି ମିକ୍ସ। ଓକେ, ତ ଏଟାକୁ ମନେ ରଖିଲେ ରଖିବ, ନହେଲେ ନାହିଁ, ବଟ୍ ଆମକୁ ମନେ ରଖିବାର ଅଛି 69ଟା। ଓକେ, ଆଚ୍ଛା, ଏଥିରେ କିଛି ଆଡିସନାଲ ପଏଣ୍ଟ ଅଛି ଯୋଉ ପଏଣ୍ଟଟାକୁ ଆମେ ମନେ ରଖିପାରିବା। ଓକେ, ସେଇ କଥା ସେକେଣ୍ଡ ପଏଣ୍ଟ କହୁଛି, ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟ ଇଜ ଦ ଫାର୍ଷ୍ଟ ଷ୍ଟେପ ପ୍ରୋସେସ ଅଫ ୱାର୍ଲଡ ହେରିଟେଜ ସାଇଟ୍ ଷ୍ଟାଟସ। କୌଣସି ୱାର୍ଲଡ ହେରିଟେଜ ସାଇଟ୍ ର ଷ୍ଟାଟସ ପାଇବା ପୂର୍ବରୁ ଇଏ ହେଉଛି ତାର ପ୍ରଥମ ଷ୍ଟେପ। ତ ଇଏ 7ଟା ପ୍ଲେସ ର ନାଁ କୁ ଡିକ୍ଲେୟାର କରାଯାଇଛି ଯୋଉଟା କି ଏବେ ରିସେଣ୍ଟଲି, ତ ଯେମିତି ନାଗା ହିଲ୍ ରହିଲା, ତୁମର ଏରା ହଉଛି ଏରିଆ ରହିଲା। ତ ଏସବୁ ନ୍ୟାଚୁରାଲ ମାନେ ହେରିଟେଜ ଯୋଉଟା କି କୋଉଟା ଅଛି ନା ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶରେ ଅଛି। ତ ଏସବୁ ସାଇଟ୍ ଯୋଉ ରହିଛି ଆକୁ ମନେ ରଖିବ ଯଦି ବେଟର ହବ, ନ ରଖିଲେ ଚଳିବ। କାହିଁକିନା ଏଗୁଡ଼ା ପ୍ରାୟତଃ ନାଁ ଦେଇନଥାଏ। ଟେଣ୍ଟାଟିଭ ଲିଷ୍ଟର ଖାଲି କେତେଟା ରହିଛି କଣ ଅଛି ଆ ଉପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସେ। ବଟ୍ ଇନ୍ ଦ ଫ୍ୟୁଚରରେ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଟିକେ ଚେଞ୍ଜ ହବାର ଅଛି। ଆଚ୍ଛା, ଏ 3ଟା ପଏଣ୍ଟ ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲା, ନୋ ଝିଲିମିଲି, ପୁରା କ୍ଲିୟର କଟ୍। ଆଚ୍ଛା, ମନେ ରଖିବ ପିଲେ, ମୁଁ ଏଇଠି ଗୋଟେ ଜିନିଷ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି, ଯୋଉମାନେ ଓସିଏସ୍ ପାଇଁ ପ୍ରିପେୟାର ହଉଛ ବା ସିଜିଏଲ୍ ପାଇଁ ପ୍ରିପେୟାର ହଉଛ, 100% ପିଲାରୁ 90% ପିଲା କରେଣ୍ଟ ଆଫେୟାରକୁ ଇଗ୍ନୋର କରନ୍ତି। 90% ପିଲା। ଆଉ ସେଇ ପିଲାମାନେ ବିଫୋର ଦ 2 month ଏକ୍ସାମ ମାରାଥନ କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର ଏସବୁ ଜିନିଷକୁ ସେମାନେ ଦେଖନ୍ତି। ନୋ ଡାଉଟ ବେନିଫିଟ ହୁଏ, କିନ୍ତୁ ସେତିକି ବେନିଫିଟ ହୁଏ ନା ଯୋଉ ପିଲା ମନ୍ଥଲି କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର ପଢିଥାଏ। ଆଉ ମନେ ରଖ, ସିଲେକ୍ସନ ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ରେୟାର ହୁଅନ୍ତି, ବଟ୍ 10% ପିଲା 100 ରୁ 100 ଚାନ୍ସ ଥାଏ ସେମାନେ କ୍ଲିୟର କରିବା ପାଇଁ ଏକ୍ସାମ। କାହିଁକି ନା ସେ 1 year ଦେଇଛନ୍ତି କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର, ଯୋଉଟା କି ରେଗୁଲାର ବେସିସରେ। ତୁମେ ଯଦି ମାରାଥନ ପଢିବ, ମାରାଥନ ମିନ୍ସ କଣ? ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟ କିଛି ଜିନିଷ ଆମେ ସ୍କିପ୍ କରୁଛେ। ଓପିଏସସି ବେଳେବେଳେ ସ୍କିପ୍ କରିଥିବା ଜିନିଷକୁ ପଚାରି ଦିଏ, ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟକୁ ପଚାରେ ନା। ତ ଏମିତି ସିଚୁଏସନ ବି କ୍ରିଏଟ ହେଇଯାଏ। ଚାଲେ, ତ ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ। ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ ହଉଛି ଯେ ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନ। ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନ। ତ ଏଟା ମୁଁ କହୁଛି ପିଲେ, ଯଦି ଅପକମିଂ ଓଏସି ଏକ୍ସାମ ଆସୁଛି ତ ଡେଫିନେଟଲି ଏ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ଫେସ୍ କରିବ। ଗୋଟେ ମିଶନ ବା ଗୋଟେ ପ୍ରୋଜେକ୍ଟ କୁ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଛି। ସେ ପ୍ରୋଜେକ୍ଟର ନାଁ ଅଛି ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନ। ଆଚ୍ଛା, ମୋର କହିବା କଥା, ଏନି ୱାନ୍ ଆଇଡିଆ ହ୍ୱାଟ ଇଜ ଦ ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନ? ଏନି ଆଇଡିଆ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ, ହ୍ୱାଟ ଇଜ ଦ ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନ ର ଏନି ଆଇଡିଆ କାହା ପାଖରେ ଅଛି? ଲାଙ୍ଗୁଏଜ ରିଲେଟେଡ। ଓକେ, ଦେନ୍ ଆଉ କାହାର ଅଛି? ଦେଖ, ଏଆଇ ବେସ୍ଡ। ଦେନ୍ ଆଉ କାହାର ଅଛି? ମନୁସ୍କ୍ରିପ୍ଟ। ମନୁସ୍କ୍ରିପ୍ଟ ପ୍ରିଜର୍ଭେସନ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ପ୍ରିଜର୍ଭିଂ ମନୁସ୍କ୍ରିପ୍ଟ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଭାଇ। ଯାହା ସବୁ ତୁମମାନେ ସବୁ କହିଲ, ହଁ, ତ ବହୁତ ଠିକ ଅଛି। ଓକେ, ଦେଖ, ତାହେଲେ ଆମେ ଏଇଠି ମନେ ରଖିବା ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନକୁ କେବେ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଛି? ଅଣ୍ଡର ଦ ବଜେଟ 2025-26ରେ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଛି। ଏ ଜ୍ଞାନ ଭାରତ ମିଶନକୁ କେଉଁ ବଜେଟ ଅଣ୍ଡରରେ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଛି? 2025-26 ବଜେଟରେ ଲଞ୍ଚ କରାଯାଇଛି। ଓକେ, ତ ଏଥିରେ ଯୋଉ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଯୋଉ ପ୍ରାଇସ୍ ଥିଲା, ଯୋଉଟା କି 3.5 କୋଟି ଟଙ୍କା ଥିଲା, ଆକୁ ଚେଞ୍ଜ କରି ଆମେ 60 କୋଟିରେ କନଭର୍ଟ କରିଛେ ଏଇ ବଜେଟରେ।
एक्चुअली ये जो स्कीम को लॉन्च कराई बा प्रोजेक्ट को लॉन्च कराई इथरे कंजर्व कंजर्व ओवर 1 करोड़ मनुस्क्रिप्ट जो आमर जो मनुस्क्रिप्ट रही 1 कोटी मनुस्क्रिप्ट रही आपको आम कंजर्व करवा आपको आम संरक्षण करवा आपको आम माने आमर जो लिटरेचर अच्छी जो मनुस्क्रिप्ट जो अच्छी केमी लाइब्रेरी हो तो कौन सी प्रोसेस संरक्षण करवा 1 कोटी 1 कोटी मनुस्क्रिप्ट जो आम जो अच्छी आपको में संरक्षण टार्गेट रखाई अच्छा ओके तापर कौन कौन मनुष्य मिनिस्ट्री ऑफ कल्चर ऑफ फास्ट ज्ञान भारत मिशन इंटरनेशनल कॉन्फ्रेंस ऑन रिक्लेमिंग इंडिया नॉलेज जोटा कि ये जो स्टेटमेंट अच्छी एटा गोटे मन रखियो मनुस्क्रिप्ट हेरिटेज कहीं ना ये स्टेटमेंट बेले बेले आज माने एग्जाम रे बा प्रिलिम एग्जाम जो स्टेटमेंट आकार क्वेश्चन दउछि बेले बेले पछारि पड़े आ होला बजेट टा होछि इंपोर्टेंट के टार्गेट रखा 1 कोटी मनुस्क्रिप्ट को रखिया पे हमर वर्तमान केते कोटी टंका सैंक्शन कराई अच्छा इथे आउ कोन अछि नेशनल मनुस्क्रिप्ट मिशन गोटे अछि जहाँ को हमें सर्टकट रे कहिथौ NMM तुमे देखिथौ बिले ए वर्ष एग्जाम रे ए टाइप रो किछि माने बोर्ड रो नाम पचारथला केबे हितला कोन हितला तुमके एगुरा सब मन रखिया पड़िबो नेशनल मनुस्क्रिप्ट मिशन एटा केबे लॉन्च कराइथला एटा प्रथमे लॉन्च कराइथला केबे ना 2003 मसिया रे लॉन्च कराइथला कहा अंडर मिनिस्ट्री ऑफ कल्चर अंडर लॉन्च कराइथला अंडर इंदिरा गांधी नेशनल जोटा कि आर्ट अच्छी आम जहाँ को सर्टकट कह दो IGNCA सेंटर ऑफ आर्ट बिल जो कहा जाए ओके तो आपको केबे लॉन्च कराइथला ना 1987 रा को लॉन्च कराइथला ए दीटा को मन रखियो जोटा कि तुम्हारो नेशनल मनुस्क्रिप्ट मिशन लॉन्च कराइथला केबे आउ इंदिरा गांधी नेशनल सेंटर ऑफ आर्ट्स केबे को लॉन्च कराइथला ए दीटा वेरी इंपोर्टेंट रहउछि आउ कौन रखाई पर्टिकुलर ये जो मिशन अच्छी आपको बेले बेले लंग क्वेश्चन छोट छोट 8 मार्क 9 मार्क भी क्वेश्चन भी पचारि पारे जे एक्चुअली ये मिशन रो मुख्य उद्देश्य होची कौन तो ए वर्ष पाई एटा एते इंपोर्टेंट नाही ए वर्ष पाई लंग क्वेश्चन कौन हो तो मु कहबी ए सब प्रिलिम ओरिएंटेड मु कहूची जेमती सर्वे करिबा डॉक्यूमेंटेशन करिबा कंजर्वेशन करिबा रिस्टोरेज करिबा आउ ହେଲା कौन AI इनोवेशन माने AI थ्रू रे आको हम स्टोर करिबा ए सब जिनिस को आको चैलेंज बा मिशन रे आको हम रखा जाई अच्छा ए मिशन टा समस्त बुझी पाइलो जोटा कि रखा है ज्ञान भारतम मिशन पूरा क्लियर ज्ञान भारतम मिशन क्लियर 4 नंबर होला 4 नंबर पॉइंट पर आसुचे गोटे 5th नंबर पॉइंट जोटा कि इंपोर्टेंट पॉइंट आउ एटा बहुत एग्जाम रे मध्य देखिया को मिलिबो अच्छा डारुमा DARUMA तो ये जो आर्ट अच्छी बा ये जो डॉल अच्छी DARUMA डारुमा डॉल ए डॉलटा केउ कंट्री सहित रिलेटेड ए डॉलटा केउ कंट्री सहित रिलेटेड मन रखिबो एक जापान सहित रिलेटेड जापानीज ओके एटा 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 के को समय फाउंडेशन करा जायतला 5th सेंचुरी जैन बुद्धिज्म को समय को करा जायतला एबे तो रिसेंटली जैन बुद्धिज्म को समय को फाउंडेशन करा जायतला जितबे एबे रिसेंटली प्राइम मिनिस्टर विजिट करछन्ती कोठी जापान को विजिट करछन्ती से समय को प्रेजेंट कराई छे डारुमा डॉल मन रखिबो डारुमा डॉल को प्रेजेंट कराई छे इट इज अ वेरी इंपोर्टेंट पॉइंट केउ समय को फाउंडेड कराइथला जैन बुद्धिज्म को समय रे ये केउ कंट्री सहित रिलेटेड रहउची जापान सहित रिलेटेड रहउची ड्यूरिंग द टाइम ऑफ द प्राइम मिनिस्टर विजिट टू जापान से समय रे आकु रिप्रेजेंट कराइ छै पूरा क्लियर हलो अच्छा तो सिंबल ऑफ लक आकु कहा जाय जो डारुमा डॉल अछि एटा होछि सिंबल ऑफ लक बेली कहा जाय ओके गोल सेटिंग ओके एला सब आरो सिंबल बेली कहा जाय अच्छा ताकू छाला पर आउ कोन रहउची इंपोर्टेंस देखिबा हमें एबे आसिला किछि रिपोर्ट आउ इंडेक्स मन रख प्रत्येक वर्ष एग्जाम रे रिपीट करथे इंडेक्स आउ रिपोर्ट प्रथम होछि ग्लोबल इनोवेशन इंडेक्स फास्ट पॉइंट होछि ए इंडेक्स को किए लॉन्च करथे WIPO ओके WIPO वर्ल्ड इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी ऑर्गेनाइजेशन WIPO रिलीज करछि कोन
ग्लोबल इनोवेटिव इंडेक्स जहाँ सर्टकट रे कहूचे GII जो 2025 मुझे जदि क्वेश्चन पचारे स्टूडेंट जे हमरो ग्लोबल इनोवेशन इंडेक्स रे भारत रैंक केते अछि ग्लोबल इनोवेशन इंडेक्स रे भारत रैंक केते अछि मन रखियो भारत रैंक 2020 मसिया रे 2020 मसिया रे 48 थिला तापर आसला केबे 2025 मसिया रिपोर्ट आसला सॉरी हाँ 38 ଅଛି କେତେ ଅଛି 38 ତ ଏଟା ବହୁତ ଗ୍ୟାପ ରେ ଏଟା ବାହାରି ଥାଏ ତ ସେଥିପାଇଁ ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଟା ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରହିବ ଅପକମିଂ କୌଣସି ଏକ୍ସାମ ଅପ୍ ଟୁ 2026 ଏଣ୍ଡ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ 38 ମନେ ରଖିବ ଟପ୍ ୱାନ୍ କଣ୍ଟ୍ରି କିଏ ରହିଛି ଗ୍ଲୋବାଲ ଯୋଉଟା କି ଗ୍ଲୋବାଲ ଇନୋଭେସନ ଇଣ୍ଡେକ୍ସ ରେ ସୁଇଜରଲ୍ୟାଣ୍ଡ କିଏ ରହୁଛି ସୁଇଜରଲ୍ୟାଣ୍ଡ ରହୁଛି ତାପରେ ଆସିଲା ଗ୍ଲୋବାଲ ପିସ୍ ଇଣ୍ଡେକ୍ସ ଗ୍ଲୋବାଲ ପିସ୍ ଇଣ୍ଡେକ୍ସ আচ্ছা যদি মু কহে পিলে যে গ্লোবাল পিস ইন্ডেক্স রে ভারতর র্যাঙ্ক কেতে গ্লোবাল পিস ইন্ডেক্স রে ভারতর র্যাঙ্ক কেতে মনে রাখিব গ্লোবাল পিস ইন্ডেক্স রে ভারত র্যাঙ্ক হচ্ছে 115 115 ওকে 115 ବୁଝିଲେ ନମ୍ବର ୱାନ୍ କଣ୍ଟ୍ରି କିଏ ରହୁଛି ଗ୍ଲୋବାଲ ପିସ୍ ଇଣ୍ଡେକ୍ସ ରେ ପିସ୍ ଇଣ୍ଡେକ୍ସ ର ନମ୍ବର ୱାନ୍ ଟପ୍ କିଏ ରହୁଛି ଆଇସଲ୍ୟାଣ୍ଡ କିଏ ରହୁଛି ଆଇସଲ୍ୟାଣ୍ଡ पूरा क्लियर है समस्ते जोटा कि आमर थिला रिपोर्ट आउ इंडेक्स टिके रिपीट करूची ग्लोबल इनोवेशन इंडेक्स रे भारत रे अंकित अछि ग्लोबल इनोवेशन इंडेक्स रे भारत रे अंकित अछि 38 अछि ओके थैंक यू अच्छा नंबर वन कंट्री की अछि नंबर वन कंट्री ग्लोबल इनोवेशन इंडेक्स रे इनोवेशन कोन आइसलैंड अछि कि स्विट्जरलैंड अछि स्विट्जरलैंड अछि ग्लोबल इनोवेशन इंडेक्स को किए रिप्रेजेंट करे बा किए लॉन्च करता है WIPO ग्लोबल पीस इंडेक्स रे भारत रे अंकित अछि ग्लोबल पीस इंडेक्स 115 अछि थैंक यू एबे किछि इंपोर्टेंट डेट पढ़िबा जो डेट हम ପାଇଁ इंपोर्टेंट मन रख पिले आज भी तो मान कहूँ ओपीएससी रे जेतबेले इंपोर्टेंट डेट पचारे सब बेले एनवायरनमेंट रिलेटेड रे डेट को पचारे जोटा कि लास्ट टाइम तुमको पढ़ाई क्वेश्चन मध्य आसीथिला ठीक से भली किछि जो इंपोर्टेंट डेट अछि पर्टिकुलर इंटरनेशनल लिटरेट डे रहिला लिटरेसी डे एटा इंपोर्टेंट रहउछि तापर आसला नेशनल हिंदी दिवस रहिला आउ वर्ल्ड ओजोन डे इट इज अ वेरी वेरी इंपोर्टेंट नेशनल आयुर्वेद डे ओके ये जो चारोटी डे अच्छे बाकी छटा चार्टा डे यहाँ हूँ इंपोर्टेंट फॉर द पर्पस ऑफ द एग्जाम ऑफ ओपीएस तो यहाँ मन रख अच्छा प्रथम पॉइंट क्या इंपोर्टेंट मुझे तुम कहूँ इंटरनेशनल लिटरेसी डे এটা কেবে পালন করা যায় ওকে এটা কেবে পালন করা যায় 8 সেপ্টেম্বর মনে রাখিও 8 সেপ্টেম্বর আর অর্থ হচ্ছে প্রমোটিং লিটারেসি ইন দ ডিজিটাল এরা আর থিম আছে প্রমোটিং লিটারেসি ইন দ ডিজিটাল এরা থিম ইজ ইম্পর্টান্ট ওকে আচ্ছা সে कहला इन হচ্ছে এটা বেড়ে বেড়ে কোশ্চিন পচারে এটা কাহা দ্বারা কেবে ঠারু অবজর্ভ হচ্ছে प्रथम यूनेस्को को डिक्लेयर करथिला केबे 1966 रे फास्ट ऑब्जर्व 8 सेप्टेम्बर 1967 एटा इंपोर्टेंट हुए कहीं ना बेले बेले सीजीएल रे तो डायरेक्ट क्वेश्चन पचारे इन द व्हिच डेट इंटरनेशनल लिटरेसी डे पालन करा जाए सोचे 8 सेप्टेम्बर किछ प्रॉब्लम नहीं बट इन द केस ऑफ ओपीएससी प्रीलिम तुमको स्टेटमेंट आकार पचारे दुईटा किंबा तीनटा स्टेटमेंट तो ये क्वेश्चन हे पारे जे अब केबे प्रथम को ऑब्जर्व करथिले इन द ईयर ऑफ 1967 हम ऑब्जर्व करथिले तापर आसिला नेशनल हिंदी दिवस एटा केबे फिले शुभ सकाळ मु 5टा पीएम कहिथिली सॉरी 8टा पीएम टा मिस्टेक रे पळैथिला तो डिलीट करी एएम पठेइछि डिलीट करी एएम पठेइछि ओके अच्छा 14 सेप्टेम्बर ओके तापर आसिला जे वर्ल्ड ओजोन डे এটা ବହୁତ ଥର क्वेश्चन ओपीएससी ପଚାରିଛି ତା ସହିତ ଅଦର ଏକ୍ସାମ ମାନେ ପଚାରିছে ଓଜୋନ ଡେ 16 ସେପ୍ଟେମ୍ବର ଥୀम ଅଛି फ्रॉम साइंस टू ग्लोबल एक्शन ओके तो এটা बहुत इंपोर्टेंट होची ए थीम टा और डेट इंपोर्टेंट अच्छा नेशनल आयुर्वेदिक डे এটা কেবে हुए पिले नेशनल आयुर्वेदिक डे 23 सेप्टेम्बर हुए आयुर्वेदिक फॉर द पीपुल एंड प्लानेट ये दुईटा पॉइंट जो थीम अच्छे ये थीम को मन रखियो
ଏ ଚାରୋଟି ଡେଟ୍ ମନେ ରଖ, ଆଉ କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ଆରି ଭିତରେ ହିଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିବ, କାହିଁକିନା ଆମକୁ ସବୁବେଳେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଯୋଉ ଡେଟ୍ ରହୁଛି, ଏନଭାରନମେଣ୍ଟ, सोसाइटी ए टाइप रो क्वेश्चन हमको ओपीएससी पचारता है किंबा अदर एग्जाम मानकरे आसीथा। अच्छा, आज जो आम क्लास कले एबे टिके मु रिवीजन करछि। बर्तमान समस्त रेडी अछ? आ सबले मोर टार्गेट रहइबो गोटे क्लास रे एवरी पॉइंट को कवर अप करिवि। ओके, एवरी पॉइंट को कवर अप करिवि, आ गोटे क्लास रे सब जिंस मन भी रखेबि। ओके, अच्छा, महामोदी टेम्पल एटा कोठ अछि कहले? महामोदी टेम्पल बिहार रे अछि। अच्छा, जदि मु पचारे कुशीनगर टा पिला कोठ अछि? कुशीनगर, कुशीनगर यूपी रे अछि। ओके, देन आज यदि कहे जे सेल्फ रेस्पेक्ट मूवमेंट एटा को किए स्टार्ट करथिले और केबे स्टार्ट करथिले? सेल्फ रेस्पेक्ट मूवमेंट पीवी रामास्वामी 1900 सॉरी 1923 नहीं 1925 रे तमिलनाडु। ओके, थैंक यू। अच्छा, मिशन ज्ञान भारतम मिशन जो अच्छे एटा पर्टिकुलर को उद्देश्य को लॉन्च कराई छे? तो मुख्य उद्देश्य कौन अछि? कंजर्व, मनुस्क्रिप्ट को। ओके, ओके, तापर आसिला कोन ना एबे रिसेंटली दारुमा डोला जो डॉल अछि एटा केउ कंट्री सहित रेट रे? दारुमा डॉल जापान सहित। ओके, तो आज हम जो क्लास कले ए क्लास रो रिकॉर्डिंग और पीडीएफ को जो माने जॉइन करछ आदित्य एकेडमी एप्लीकेशन रे, जोटा कि मु कहि दउ एबे रिसेंटली जो नुआ बैच स्टार्ट हिची, जोटा कि 3000 अछि, बोथ प्री और मेन 2026 रो ओएस बैच, ଆଉ ତୁମଙ୍କର ଯୋଉଟା କି 4000 ଅଛି ସେଇ ପ୍ରି ପ୍ଲସ୍ ମେନ୍ ଓଏସ୍ ବ୍ୟାଚ୍ ଦିଟା ବ୍ୟାଚ୍ ତୁମମାନେ ଆଭେଲେବୁଲ କରାଯିବ। ତା ସହିତ ଜଣେ ସିଜିଏଲ ବ୍ୟାଚ୍ ଜଏନ୍ କରିଛ ଆଉ ପୁରୁଣା ବ୍ୟାଚ୍, ଏ ସମସ୍ତ ବ୍ୟାଚ୍ ରେ ଏ କ୍ଲାସକୁ ଅପଲୋଡ କରାଯିବ। ବୁଝା ପଇଲା ସମସ୍ତଙ୍କୁ? ଏଇଭଳି ଆକାରରେ ଆମେ ଯିବା, ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଯିବା, କିନ୍ତୁ ତମର କାମ ହଉଛି ଯେ ଏ ସମସ୍ତ ଜିନିଷକୁ ପଢିବ। ଆଉ ମନେ ରଖ ପିଲେ, କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର ତୁମେ ଏତେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ହେଇଯାଅ, ତୁମେ ବାକି ଜିନିଷ ବି ତମକୁ ଇଜି ଲାଗିବ। ଆଉ ମନେ ରଖ, ଯାହାର କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର ପୁରା ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ସେ ଡେଫିନେଟଲି ସକ୍ସେସ୍ ହେବ। एबेठू स्टार्ट करो, डेफिनेटली तुम पाइबो। ओके, थैंक यू। देखिदेली लाइव क्लास, थैंक यू। नीला नीलाधर, ओके, थैंक यू।